सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा के तीसर का और अंतिम चरण के मतदान आज हो रहा है। कुल 78 सीट पर 1204 उम्मीदवार खड़ा था। आज PSLV C-49 के सहायता से 9 गो अंतरराष्ट्रीय उपग्रह के साथे भारत के EOS-1 छोड़ल जाए, जेकर सहायता से बदरी होवे के बादो धरती के चीज लौकल। सरकारी संस्था नेफेड 15,000 टन प्याज खरीदल, जेकरा से प्याज के दाम में कुछ कमी आवे के उम्मीद है। हिलसा के 3 गो बूथ पर पुनर्मतदान आज करवावल जा रहा है। वहां गड़बड़ी के जानकारी भेटायल हल। केरल में पहिल बेर 19 गो दलित और आदिवासी पुजारी सभा के नियुक्ति कैल गेल है। कल से शुरू हुए दरभंगा से विमान सेवा। उड़ीसा, कर्नाटक, हरियाणा, राजस्थान में भी पटाखा छोड़े पर रोक लगा देवल गया। राजस्थान में पटाखा विक्रेता सभे विरोध भी जतौलन। लालू यादव के सुनवाई टले के बाद पटना में राबड़ी आवास के सामने एकदम से सन्नाटा पसर गया। उन्हें उप मुख्यमंत्री सुशील मोदी लेलन चुटकी और कहलका लालू के न मिलल जमानत, वैसे ही यहाँ न भेटाए तेजस्वी के कुर्सी। पुलवामा मुठभेड़ में 2 गो आतंकी ढेर हो गलन। एकरा में एगो नागरिक के भी मौत हो गलन। जीत के करीब पहुंच चुकलन है बाइडेन। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव के अदालत में डोनाल्ड ट्रंप ले गलन हल, बाकी अदालत एकरा खारिज करे गिनती चालू रखे के आदेश दिलका है, जेकरा से ट्रंप के हालत पस्त पड़ गई। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन के उनकर परिवार स्वास्थ्य संबंधी चिंता के लेके पद छोड़ेला कह रहा है। ई खबर आ रहा है। हैती में एगो छात्रा के अपहरण के बाद ओकर हत्या कर देवल गेल, जेकरा चलते लोग सड़क पर उतर के हंगामा कैलक। चीन में एक्सपोजो के मौका पर शंघाई में लेजर लाइट से पूरा शहर जगमगा गया। फतेहपुर थाना के बदौआ गांव में नीम के पेड़ में आग लगे से आग कभी धधका हल, कभी धुआं उठा हल। एकरा बुझावे के प्रयास सबके सहयोग से करल गया। गया सेंट्रल जेल के अंदर फेंकल 2 गो मोबाइल के साथे दारू के बोतल भेटाए, जे एगो नीमन बात न है। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय में हिंदी के विभागाध्यक्ष सुरेश चंद के डीन बनावे पर गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन उनका बधाई दिलक है। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में Sunriser Hyderabad Royal Challengers Bengaluru के 6 विकेट से हरा दिलक। कल फाइनल लेल हैदराबाद के मुकाबला दिल्ली कैपिटल से होए। महिला आईपीएल के फाइनल 9 नवंबर के खेलल जाए। ट्रेल ब्लेजर्स के मुकाबला सुपर नोवाज से होए। ज्ञानेंद्रो बनावल गेलन हॉकी इंडिया के अध्यक्ष। जहां तक मौसम के सवाल है, मौसम करवटिया ले रहा है, धीरे धीरे ठंड बढ़ रहा है। दिल्ली के आसपास धुंध बढ़े से वहां प्रदूषण के समस्या बढ़ल है। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथे, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, घरे अला पर साबुन से हाथ धोथे। जब ले कोरोना के टीका या दवाई न निकला है, बचावे एक नीमन दवाई है। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।